छत्तीसगढ़ के एक छोटे गांव म दू बहिनी रहिन, चुटकी अउ मुरकी। चुटकी बहुते समझदार, मेहनती अउ सीधी रहिस। मुरकी थोड़ी आलसी, खेलकूद म लगे रहय, काम ले भाग जावय। तितली, रुको! एक दिन दाई कहिस, "बेटी मन, जंगल ले लकड़ी ले आहू, तभे खाना बनही।" चुटकी तुरते टोकरी उठाइस। मुरकी कहिस, "थोड़ी देर म जात हंव, तैं फेर खेलत रहि गिस।" चुटकी आराम ले लकड़ी बीनत रहिस, साफ सुथरा ढेर बना लिस। बेटी, मोला पानी पिला दे। चुटकी दया ले पानी दे दिस। तोर मेहनत रंग लाही। धन्यवाद दादी। तभे अचानक आंधी बारिश शुरू हो गिस। मुरकी घर ले अकेल्ला जंगल आए रहिस। दीदी! रास्ता भटक गिस, रोए लागिस, "दीदी," कहिके डर ले पुकारे लागिस। मुरकी, दीदी आ गई। दीदी, दीदी। रो नहीं मुरकी। अब हमर साथ चल, चल, चल। लकड़ी घलो, बहिनी घलो, दू जन सुरक्षित घरे पहुंच गिन। लइका मन, मेहनत करे ले सुख मिलथे, आलस करे ले दुख, अउ दया करे ले भगवान खुश हो जाथे।